बिहारच्या निवडणुकीच्या उपरांत माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि भारतीयचे वरिष्ठ नेतृत्व तसेच आमचे नितीश कुमारजी मुख्यमंत्री बिहार या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन करता। बिहारच्या जनतेचे आभार व्यक्त करता की त्यांनी एनडीए पहिले फावटी हेजे व्हडले स्पष्ट बहुमत दिले आणि क्लीन स्वीप विजय व एनडीए भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमारजी यांच्या पुराय नेतृत्वाच्या सकयल भारतीय जनता एनडीए सरकार थंयसर निवडून आयिल्लें आसा। ही निवडणुका ही विकासा खातीर आशिल्ली निवडणुका आसा। आमी पळयता की बरेचशे फावटी बरेचशे पक्ष हे धर्माच्या आधाराचेर जातीच्या आधाराचेर निवडणुका लढपाक सोदता। भारतीय जनता पार्टीचे डबल इंजिनचे सरकार सदोदित विकासाच्या आधाराचेर इलेक्शन लढता आणि म्हणून तर बिहाराच्या जनतेक फाटल्या 10 वर्षांत माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाच्या सकयल केल्लो विकास ताका आमी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट ही खूप मोठ्या प्रमाणात देशात केल्या, त्याच धर्तीचेर बिहाराचेर केल्या। म्हणून बिहारातल्या पुराय जनतेत मोदीजीच्या नेतृत्वाचेर आणि नितीश कुमारजीच्या नेतृत्वाचेर विश्वास दवरून क्लीन स्वीप म्हणजे 200+ सीट हे एनडीए खातीर दिल्या। हे खूप व्हड बहुमत आसा। हांव खरोखरूच परत एकदा म्हणजे देशातल्या आणि बिहारातल्या जनतेत दाखवून दिल्या की हाज्या फुडल्यो निवडणुका ह्यो विकासा खातीर जातल्यो निवडणुका, हाज्या फुडल्यो निवडणुका ह्यो जाती आणि धर्म ह्याच्या आधाराचेर जावच्यो ना। आमी जशें म्हणटा की प्रत्येकाचे मत हे विकसित भारत 2047 हाज्या खातीर आसचें हे परत एकदा हांगा सिद्ध केलां। जंगल राज आपल्याक नाका, गुंडा राज्य आपल्याक नाका या बिहारच्या जनतेन दाखयता आसतना आमकां विकसित भारत आणि विकसित बिहार जाय हे तांच्यांनी दाखोवन दिलां। देशात आमी पळयता की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या हांच्या नेतृत्वाच्या सकयल वयता आसतना आज जवळपास 20 पेक्षा जास्त स्टेट ह्यो एनडीएची सरकारां आसा। आमी पुराय देशाचो विकास करता आसतना म्हणजे विजन विकसित भारत 2047 हे दाखयता। आयज आमी गोय भारतीय जनता पार्टीच्या वतीन व जल्लोष करपा खातीर आमच्या साउथ गोवा या ऑफिसांतल्यान हांगासर जमल्या। आमच्या पार्टीचे अध्यक्ष बाब दामू नायक हांगासर आमचे सगळे आशिल्ले मंत्री कार्यकर्ते पार्टीचे सगळे पदाधिकारी या सगळ्यांच्या वतीन परत एकदा हांव माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेतृत्व आणि नितीश कुमारजी हांचे खूप खूप अभिनंदन करता आणि गोयच्या जनतेच्या वतीन हांव पुराय माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांचे अभिनंदन करता। हांव बिहारच्या जनतेचे आभार व्यक्त करता की त्यांनी एनडीए आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांचेर विश्वास दवरून विकासा खातीर मतदान हे त्यांनी दाखवून दिला आणि हेच दाखयता आसतना म्हणजे भारत गतिशील पद्धतीत पुढे वता हेजी एक माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्या नेतृत्वाच्या सकयल विकसित भारताचे स्वप्न हे साकार जातले। निश्चितच रित्या आमी पळयता की ज्या पद्धतीत पुराय देशभरातली जनता ही एनडीएच्या बरोबर आसा, मानाधिक प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या बरोबर आसा। गोयची जनता डबल इंजिन सरकार प्रिफर करता, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांचे नेतृत्व आणि गोंयांत जाल्लो विकास हो तांच्या बरोबर आसा। त्या खातीर पुराय जनता ही सातत्यात भारतीय जनता पार्टीच्या बरोबर रावल्या। हाज्याय फुडें अशाच पद्धतीत म्हणजे गोयची जनता येता त्या निवडणुकेक जिल्हा पंचायत आसतली, म्युनिसिपालिटी आसतली, फुडली निवडणुका आसतली, येता तो अजूनय विकास जावपाचो आसा, भारतीय जनता पार्टीच्या बरोबर रावतली हाजो हांव विश्वास व्यक्त करता आणि परत एकदा हांव सगळ्या जाणांचे अभिनंदन करता आणि म्हजी 2 उतरां सोंपयता। भारत माता की जय।